मन के समंदर म तौरत हस, जैसे कमल संग पानी। तोर बिना जीना मुश्किल हे, तहीं हा मोर जिनगानी। तैं मोरे आसा, मैं तोरे सांसा, मैं ही तो हवों रे सोन मछरी। सोन मछरी रे राजा सोन मछरी, सोन मछरी रे राजा सोन मछरी। जी मैम, आप मन के शादी हो गए, सोशल मीडिया में एकदम सारा। नहीं, हमर शादी नहीं होए हे, हमर सगाई होए हे। मतलब सोशल मीडिया में भी बहुत सारा डाला भी है। नहीं, शादी नहीं होए हे, बहुत जल्द हो जाही। अभी सिर्फ सगाई होए हे। अभी सिर्फ सगाई होए हे। सिर्फ सगाई। शादी अगले साल होही, जैसे लागत। मे बी। शायद। शायद है। हर गाना आज आप मन के मिलियन में जावत हे, चक्कर का है थोड़ा? वो आप मन के वजह से। आप मन के वजह से। छॉलीवुड हो या फिर एल्बम हो? वही बोल सकते हो कि जो सुनने वाला है, ओकर मन के वजह से आप भी सुनत हो। अब जेन सुनने वाला मन हे, छत्तीसगढ़ के जेन जनता हे, जेन दुलार मया देवत हे, जेन सुनत हे, हर गाना ला पसंद करत हे, ओमन ला कोटि कोटि आभार, प्रणाम हे। जनता जनार्दन से ही कोई भी व्यक्ति, चाहे नेता हो, अभिनेता हो, गायक हो या कोई भी हो, जनता से ही बनथे और जनता के दुलार से ही एक मुकाम हासिल करथे। बहुत बहुत आभार, धन्यवाद। अच्छा, कौन सा गाना एकर आप मन के सबसे ज्यादा अच्छा लगता है? कौन सा गाना है? अब बहुत सारा गाना है जो मिलियन मिलियन क्रॉस है, सब। कोई एक नाम ले दूं, झगड़ा मत आ जाही। अच्छा। सबो अच्छा है। नहीं, तब बता दे, बड़ी छे, का दो गाना। कंपनी झगड़ा करही या मैं झगड़ा करहूँ? ये झगड़ा करही, मोर कंपनी तो यही है। बहुत एक सुघर गाना, जेन शुरुआती दौर म एकर आए रहिस हे, नवीन साहू अउ एकर रहिस हे मया के मौसम, वो गाना मोर दिल के बहुत करीब है, बहुत पसंद वो गाना है मोला, मया के मौसम। अच्छा, आप मन के पहली मुलाकात कब होइस, एकर बारे में बताओ। हमन कॉलेज म एक साथ पढ़त रहे ना, कॉलेज से। या फिर ओकर बारे में कभी अउ इस नाम से चर्चा करबो। विस्तार पूर्वक चर्चा होही, विषय बहुत लंबा है। नहीं, आप मन मिला नहीं मैम, समय भी नहीं दे। नहीं, अब समय निकालबो एक कोनो दिन। चलो ठीक है, कांग्रेचुलेशन आप मन के एल्बम के लिए, धन्यवाद।